वही सब सोचत होही कि बंद हो तो हो जाए। मोला का फर्क पड़थे, मैं तो मोरे ओटीटी चैनल में पिक्चर चला लूँ। इंडस्ट्री के अगर आप भला, मोहित साहू फिल्म इंडस्ट्री के, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भला बिल्कुल नहीं चाहे। अगर चाहतिस तो ऐसे फैसला बिल्कुल नहीं। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, बढ़थन वीडियो के ओर। हाल ही में संगवारी हो, अभी जो मूवी लगे है गुइयां 2, जो कि अमलेश नागेश जी के मोहित साहू के प्रोडक्शन में बने हुए हैं, तो आप मन देखे हो, बहुत ही बढ़िया मूवी है। अभी वो चीज़ के कंट्रोवर्सी चलत है बहुत ज़्यादा। अब मोहित साहू जी ऐसे बोल चुके हैं, जो आप मन वीडियो में देखो कि टिकट ला 50 रुपया, तो फिर कोई भी बात हो, जैसे कि अभी आने वाला है मूवी 12 से 13 दिन के बाद, मोर छइयां भुइयां 3, तो जाहिर सी बात है संगवारी हो, मोर छइयां भुइयां 3 मूवी मोहित साहू फिल्म इंडस्ट्री के, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भला बिल्कुल नहीं चाहे। नहीं, मैं ओला फिल्म करे बर मना करे। और मना करे के कारण का है, कई झन डायरेक्टर ले तो स्टूडियो में घुसे ल मना कर दिस। अभी अमलेश ला डायरेक्टर लिस, पूरा ओकर काम में इंटरफेयर करिस। तो हमू ल डर लगथे भाई, ऐसे आदमी के साथ कैसे काम, सनकी आदमी के साथ कैसे काम कर सकते? मोला दुश्मन बना दिस, मोला बर्बाद करे बर पूरा रोज रोज नया नया प्लानिंग बनाथे। तो जानबूझ के ऐसे हरकत करत है, मोला हरास करे बर, तकलीफ पहुंचाए बर करत है और अति करत है। और दूसर बात मैं बता है ना, वो टिकट ला ये 50 रुपया भाई, जाहिर सी बात है, भड़कबे करी। तो फिर इकर मन के दोनों के बीच में खतरनाक टाइप के जंग छिड़े हुए, जो विषय में हमन आज बात करबो। ऐसे एक झन के साथ नहीं करे, वो बहुत झन डायरेक्टर के साथ ऐसे काम करे। अभी अमलेश ला डायरेक्टर लिस, पूरा ओकर काम में इंटरफेयर करिस, जो सुने में आए। तो हमू ल डर लगथे भाई, ऐसे आदमी के साथ कैसे काम, सनकी आदमी के साथ कैसे काम कर सकते? तो मैं मना कर देंव। और जाहिर सी बात है संगवारी हो, हमर डायरेक्टर प्रोड्यूसर जैसे कि मोहित साहू है, सतीश जैन जी है, इकर जैसे आदमी मन जो छत्तीसगढ़ के मूवी बनाथे, जो छत्तीसगढ़ ला आगे लेवल में लेके जाना चाहथे, उकर बीच में अगर ये सब कुछ बहस चलही तो जाहिर सी बात है कि हमर जैसे यूट्यूबर मन फायदा उठाबे करही। काहे कंट्रोवर्सी बर तो कोई रोक ही नहीं सके। अउ हमन बनाबो वीडियो, फिर सामने वाला ल होही प्रॉब्लम, अउ फिर आप मन लेहो मजा। हमर काम है कि हम आप मन तक के वो चीज़ पहुँचान जो आप मन ला जानकारी हो, ताकि आप मन ला भी समझ में आए कि वाकई में छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ की इंडस्ट्रीज में होवत का है। हाल ही में आप मन देखे हो कि मोहित साहू जी की जो मूवी है गुइयां 2, जेमे अमलेश नागेश जी है, आप मन मूवी तो जरूर देखे हो, लेकिन जे लिए आप मन गे रहे हो वो ही नहीं है। बहुत ही कम दिखाए गए अमलेश नागेश जी ला। सबसे ज़्यादा तो दिलेश साहू के एंट्री है वहाँ पे, तो फिर दर्शक मन जा जा के देखिस, अब सामने वाला जाके देखही तो फिर साइड वाला बताबे करी, अरे यार, ओमे तो अमलेश नागेश ला बड़े बड़े पोस्टर में दिखाए गए, ओकर हिसाब से तो ओकर रोल ही नहीं है। तो फिर जनता जाना कम कर दिस। अरे जेला हमन देखे बर जाबो कहाथन, वो ढंग से है ही नहीं वो मूवी में, तो का मतलब? एकर वजह से फिर मूवी कम चलना चालू हो गिस होही, एकर वजह से फिर मोहित साहू 50 रुपया कर दिस होही। काहे ना धीरे धीरे 50 रुपया एक झन के होही तो फिर कम से कम निकल जाही पैसा करके। और फिर ये चीज़ में बौखला गए हैं फिर सतीश जैन जी है, बौखलाना ही है। काहे कि मूवी के रेट कम रही तो फिर अभी मोर छइयां भुइयां 3 के भी रेट ला कम करे बर बोलही जनता, और वैसे हो नहीं सके। काहे इतना मेहनत और इतना पैसा लगा के मूवी बनाए रथे, एकर वजह से कि दर्शक ला पसंद आए, और वो जो मूवी बनाए रही ओकर पैसा आसानी से निकल जाए। हालांकि ये चीज़ तब ज़्यादा मायने रखथे कि मूवी कतना चलत हे। जब मूवी नीचे गिरे ल धर लेथे, नहीं चले ल धरे ना, तो फिर यही सब चीज़ होथे, एक दूसरा के ऊपर बौखलाना। रही बात आप मन छत्तीसगढ़ में, आप मन अभी के डेट में देखत हो, वीडियो से लेके, सॉन्ग से लेके मूवी तक, हर चीज़ में कंट्रोवर्सी। एक समय ऐसे रहिस हे कि ये सब कुछ नहीं होत रहिस, काहे कि साफ सुथरा ढंग के भी वीडियो आए और मूवी भी आए और मिलजुल के काम करत रहिन हे, थोड़ा आगे चलबो ता। लेकिन अभी के डेट में ऐसे हो गए कि नहीं, वो आगे नहीं बढ़ना है, हमला आगे बढ़ना है। ये नहीं सोचत हे कि कोकरो भी मूवी आगे जाए, ककरो भी पिक्चर हिट हो। भाई, नाम तो हमर छत्तीसगढ़ के ही होही ना। ये चीज ला काबर एमन नहीं सोचत हे? मतलब तू तू मैं मैं में लगे। तो फिर मतलब ही नहीं है। जहाँ तक ये बात बोलबे तो अपन आप ला खुद खराब लगथे कि ये का होवत हे छत्तीसगढ़ में, जो हमर छत्तीसगढ़, जेला छत्तीसगढ़ी सबले बढ़िया बोले जाथे, आज छत्तीसगढ़िया सबले घटिया बोले के शुरू कर दे। काहे छत्तीसगढ़ के जनता, छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर, छत्तीसगढ़ के कलाकार खुद इज्जत नहीं करत हे छत्तीसगढ़ के, तो फिर बाहर के मन कहाँ के इज्जत करही? तो यही बात है कि अपन खुद के इज्जत जैसे करथे ना, हाँ कि हमर इज्जत है भैया, हम करबो। भाई, छत्तीसगढ़ भी हमर अपन हरे, ओकर भी इज्जत करो, ना कि ये सब एक ला सुनाना, एक ला वो करना, ये नहीं। डायरेक्टर प्रोड्यूसर से मोर यही निवेदन है कि सब मिल के काम करो। छोटे छोटे पिक्चर बनाए से अच्छा, छोटे मोटे पिक्चर बनाए से अच्छा बड़े पिक्चर बनाओ, बड़े दमदार, जेमे कि स्क्रिप्टेड धमाकेदार हो, ताकि इंसान देखे तो वो हंसते हुए निकले, रोते हुए निकले, मतलब इस टाइप के बनाओ। जय जोहार संगवारी हो, राम राम, मन के ख्याल रखो। आज के लिए इतना ही। Thank you, bye, love you all.